हिंदू बिरादरी के मज़हबी त्यौहार थधड़ी अज मिठी में भी मज़हबी अक़ीदे मुताबिक मल्हाई पई वञे ऐं शीतला माता जूं पूॼाऊं कयूं पियूं वञनि। थधड़ी के ॾिण के मौके ते घरनि में मिठा तोड़े नमकीन लोला खट्टो भत ऐं ॿिया ताम तैयार करण बैदि घरनि में चुल्हनि में पाणी हारे उन्हनि खे थधो करण बैदि 2 खां 3 वेलनि ताईं चुल्हूं न ॿारबियूं आहिनि ऐं थधा ताम इस्तेमालु कया वेंदा आहिनि। कैमरामैन सुरेश मेघवार सां गॾु नंदलाल वाणो, इब्रत न्यूज़, मिठी थरपारकर।